जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अउ मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। रक्षाबंधन यानी भाई बहिनी मन के स्नेह अउ प्रेम के तिहार। सावन के आखिरी दिन मनइया ए तिहार बर साल भर भाई बहिनी मन इंतजार करथे अउ राखी के तिहार के पहिली भाई बहिनी दुनों ए तिहार ल मनाए बर तियारी म जुट जाथे। राखी तिहार के पहिली बजार म घलो भारी रौनक देखे बर मिलिस। रंग बिरंगा राखी ले पूरा बजार सजे हुए दिखिस। पाछू बछर के तुलना म ए बछर कोरोना के संक्रमण म कमी ह जिहां भाई बहिनी के उत्साह ल अउ बढ़ा दिहिस, त उहें राखी के दुकान लगइया मन ल घलो व्यवसाय म अच्छा मुनाफा करे के मौका मिलिस। ए बछर स्वदेशी राखी के मांग पूरा बजार म बने रहिस। बहिनी मन अपन भाई के कलाई म रक्षा सूत्र बांध के अपन रक्षा करे के वादा भाई मन से लिहिन। अउ भाई मन घलो अपन बहिनी मन ला जीवन भर रक्षा करे के वचन ए राखी के तिहार म दिहिन। राखी के तिहार कोनो धार्मिक तिहार न होवत हुए आज के समय म सामाजिक सौहार्द के तिहार के रूप म आघू आए हे, जेन ला हर वर्ग, समाज अउ धर्म के लोगन मन मनाथे।